संगवारी हो, मैं हवं आप मन के मयारू मितान सुशील प्रधान। अउ मैं हवं सुमित्रा पटेल। हमर दोनों कोति ले आप सबो झन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। संगवारी हो, कृषि मंत्रालय भारत सरकार द्वारा प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी गांव में किसान के क्रम के 7 के क्रम में आज पहुंचे हवन ग्राम नवापाली, विकास खंड बरमकेला, मुख्यालय ले 50 किलोमीटर धुरिहा हवे अउ जिला सारंगढ़ बिलाईगढ़। अउ हमर बीच ऐसने किसान उपस्थित हवे जोन मन की 2021 में डॉक्टर खूबचंद बघेल कृषक रत्न ले सम्मानित होए रहिन। तो संगवारी हो, आवा जानबो ओमन के विचार ला। आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार भैया, आप ला भी। सबसे पहले तो आपके मैं बहुत बहुत धन्यवाद, स्वागत करत हूँ अपन। हाँ, तो मुकेश चौधरी जी, जैसे कि 2021 में आप मन कृषक रत्न ले सम्मानित हवा। जी। तो कौन क्षेत्र में आप मन ला ये रत्न सम्मानित होए रहिस? डॉक्टर खूबचंद बघेल जी जो हैं, हमर छत्तीसगढ़ में, हमर मध्य प्रदेश जब रहिस, तब वो खेती के क्षेत्र में अच्छा अपन नयाचार, नवा चीज कर करके किसान मन ला प्रमोट करें। ओकरे स्मृति में छत्तीसगढ़ जब बनिस, तब किसान मन ला जो अच्छा काम करथे कृषि के क्षेत्र में, कृषि क्षेत्र में हर चीज आथे, पशुपालन, मधुमक्खी पालन, उद्यानिकी, कृषि और अन्य जतकी हैं, सब चीज ला समायोजित करके किसान ह खेती करथे और हर चीज में इंटरेस्ट रथे। जैसे आप मन के माध्यम से किसान वाणी कार्यक्रम मन में, अन्य प्रशिक्षण केंद्र होथे कृषि विभाग, हॉर्टिकल्चर में, ऐसे सब जगह में, सब प्रशिक्षण मन में ट्रेनिंग करथे, सीखथे, आके अपन घर में ओला प्रयोग करथे और नवा नवाचार, नया चीज करथे, नया फसल लगाथे। बहुत सारा काम है जिनमें किसान मन के आय बढ़े, जे हमर माननीय प्रधानमंत्री जी के सोच है। ऐसे ही क्रम में किसान भी आगे अपन सहयोग करही ना, तो ऑटोमेटिक ये कार्यक्रम सफल होने वाला है। तो मैं हमन प्रयोग करथन, हमन ओकर फोटोग्राफी करें, जतकी भी खेती करथन, जतकी भी हमन काम करथन, जतकी भी प्रशिक्षण करथन, ओकर फोटोग्राफी, सर्टिफिकेट, वो सब ला हमन ओमे फाइल बना के शासन ला अपन ब्लॉक स्तर में देथन। ओकर बाद वो सेलेक्ट होत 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 जाथे, तब 2 साल 3 साल के अंतराल में हमला सम्मान ह मिलिस। अब मोर सम्मान 2021 में मिलिस। संयोग ये है कि हमर कोरोना काल के बाद मिलिस। कोरोना काल में थोड़े से समस्या होत रही। ओकर बाद 2021 में मोर चयन होइस और नाम आप सबके आशीर्वाद से, सहयोग से, कृषि विभाग, कृषि विज्ञान केंद्र, आपके रेडियो कार्यक्रम के माध्यम से हमला ये सब सम्मान मिलिस। तो आप सब झन ला बहुत बहुत धन्यवाद। और ये सम्मान हर कोई ला नहीं मिले। हाँ, हाँ, हाँ। एकर बर बहुत सारा प्रयास करे बर लगथे। खेती करथे, खेती तो हर कोई करथे, अच्छा करथे, लेकिन नया तरीका से हर किसान से हट के काम करथे, वो वैसे किसान मन के चयन करथे और विभाग द्वारा चयनित होथे। ओकर बाद ओकर फाइलिंग करथे, फाइलिंग ला चेकिंग करथे ब्लॉक ले, जिला ले, फिर राज्य में। अब राज्य में सिलेक्शन होथे, ओकर बाद नाम चयन होके आथे, तब ओला जाके डॉक्टर खूबचंद बघेल रत्न, कृषक रत्न हर साल 1 नवंबर के मिलथे। हाँ। जेन दिन हमर छत्तीसगढ़ के निर्माण होए रहिस, ओही दिन। तो चौधरी जी, जैसे आज हमन आपके गांव ला चयन करे हवन किसान वाणी गांव में किसान के साथ के क्रम में। जी। तो अभी वर्तमान परिवेश ला अगर देखबो तो अभी माने का का फसल लगाए हो आप मन? हमन तो अभी मिर्ची लगाए हन ड्रिप के माध्यम से, धान भी खेती करे हन और अन्य जैसे आलू है, टमाटर है, ऐसे अपन हर प्रकार के सब्जी फसल लगाए हन, जिनमें मिर्ची हर अच्छा 9 एकड़ में लगभग लगाए हन ड्रिप के माध्यम से। अच्छा। और उत्पादन भी जबरदस्त है। हाँ। अपन देखिए अभी बाड़ी ला, तो अब देख के मन है आनंद हो जात है। अच्छा, तो ड्रिप के माध्यम से जो लगाए हव कहो 9 एकड़ के एरिया में, जी। तो जैविक खेती करे हव? नहीं, मिर्ची ला जैविक नहीं करे हन। शुरुआत में जैविक के प्रयास करथन हमन, जैसे गोबर खाद डालना है, ओकर धीरे धीरे प्रयास है। जैविक खेती में का है बताओ मैं कि आदमी मतलब भ्रामकता है। जैविक खेती मतलब गोबर और गौमूत्र से ही खेती होथे, तो धीरे धीरे हमर खेत हर जो है रासायनिक ला पूरा ले पाही दे है। तो ओला हमला धीरे धीरे ओकर रेशियो ला कम करे बर लागही। अच्छा। एकदम से गौमूत्र गोबर डाल देबो तो जमीन ह भी समझ नहीं पाए कि मोला का चाहिए, कैसे करना है, का खाना है करके। तो पौधा ओकर बाद उत्पादन कम हो जाही कथे। और आप धीरे धीरे 3 साल 4 साल तक जैविक खेती करा, धीरे धीरे भाई 75% आप रासायनिक डाला, 25% शुरुआत में जैविक डाला, दूसरा साल 50-50%, फिर 75% जैविक, 25% रासायनिक, ऐसे करके 3 साल 4 साल आप डाला तो उत्पादन भी कम नहीं होय और आपकी मिट्टी भी अच्छा स्वस्थ होही और आपके फसल एकदम अच्छा रही। और सबसे मेन काम है जो आय दुगुनी करे के कारण है, वो हर है किसान के खर्चा कम करबो तब आय दुगुनी होही। अच्छा। खर्चा ला बढ़ात जाबो तो हमर आय दुगुनी कभू नहीं होने वाला। तो ये में मल्चिंग के उपयोग करे हो? हाँ, मल्चिंग लगाए हन और ड्रिप है और मिर्ची बर स्टैंड करे बर बांस के बम्बू ला गड़ियाए हन, रस्सी बांधे हन, कम से कम तीन स्टेज के बांधे हन। तब ओहर अपन अच्छा होइस हे। अतका सुघर जानकारी देवे एकर खातिर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। राम राम भैया, आप ला बहुत बहुत धन्यवाद। हाँ, तो संगवारी, आप मन के परिचय बताहा। ऋषि कुमार नायक, राम राम। अच्छा, तो आप मन ला भी राम राम। ये बताहा, आप मन का के मतलब खेती करे हा, का का फसल लगाए हा? मैं धान ज्यादा लगाए हँव, धान खेती करथँव। हाँ, हाँ। अउ टमाटर वाला सब्जी लगाथँव। अच्छा, धान के साथ साथ सब्जी भी लगाए हा। हाँ, तो आप मन के धान के कटई हो गे? हाँ, आधा होइस हे अभी, छोटे धान, वो सिल्की मन, सरना हर बाचिस हे। अच्छा, छोटे मन हो गिस हे कहा, सरना ह बाचिस हे। हाँ। अउ आप मन के जो सब्जी लगाए हा, ओकर बर अउ दूसर खेत होही, है ना? हाँ। हाँ, टिकरा। हाँ, टिकरा डोले, हाँ, हाँ, अच्छा, टिकरा हे, तो कोला हे मन में। जैसे टमाटर लगाए हन कहत हा, हाँ। तो टमाटर कतका एरिया में लगाए हा? टमाटर वो 10-15 डिसमिल हे। 10-15 डिसमिल, हाँ। खाए बर थोड़ा। यह का किस्म के? एहर वो देसी टमाटर हमन लगाथन। अच्छा, अच्छा, देसी टमाटर हे। तो जैसे ये टमाटर ला लगाए के पहली खेत के तैयारी करना पड़थे, है ना? हाँ। तो खेत के तैयारी आप मन कैसे करथा? वो जोताई करथन, तहाँ जोताई करके, कोड़ाई करके थोड़े मांदा मंदा कोड़ के ओमे जगाथन। अच्छा, अच्छा, मांदा मंदा कोड़ के जगाथा। हाँ। ये में जैसे बीच बीच में सिंचाई करे बर लागथे? बीच बीच सिंचाई लागथे। हाँ, नमी ला देख के सिंचाई करना पड़थे। कम पानी लागथे एमे। हाँ, तो ये कतका दिन में फूले बर लगथे? ओहर महीना 30-35 दिन में फूले बर। अच्छा, फूले बर लगथे। हाँ। और फल कब ले आ जाथे? फल 15 दिन बाद फिर वो फल, उसमें फूल में तो धीरे धीरे फल होथे और। अच्छा, तो लगभग कतना दिन लागथे फल आए में? वो 2 महीना से। 2 महीना। हाँ। और यह कतका दिन तक निकलत रथे? वो तो पानी रहे, धीरे धीरे देसी हर निकलते रथे। अच्छा, देसी बहुत दिन निकलते रथे, लगभग 2-3 महीना। हाँ। 2-3 महीना तक निकलते रथे। निकलते, हाँ। तो जैसे निकलते रथे तो आप मन के घर उपयोग बर भी हो जाथे। घर उपयोग होथे, हाँ। और बाचथे तेला बिक्री भी कर सकत हा। हाँ। तो एमे आप मन ला लाभ मिलत हे? हाँ, लाभ मिलत हे। देसी हर अब खाए में अच्छा लगथे। अच्छा, हाँ। हाइब्रिड के अपेक्षा। हाँ, ये बात तो सही है कि देसी के स्वाद अच्छा रहिथे। ये कम फल होथे लेकिन स्वाद अच्छा रथे। हाँ, तो एकर मतलब अच्छा रथे, स्वाद अच्छा रथे तो खाए के ज्यादा मन लागथे, है ना? हाँ। तो एकर ले सेहत भी अच्छा रहिथे। राखड़ राखड़ी नहीं लागे एमे, खातू देथन बस। अच्छा, राखड़ नहीं लगे। हाँ। मतलब आप मन जैविक तरीका से मतलब करे के प्रयास करत ह, है ना? तो ये तो बहुत बढ़िया बात है कि जैविक तरीका ले खेती करे ले जोन हमर माटी के स्वास्थ्य है, वह भी अच्छा रही, पर्यावरण भी अच्छा रही और संगे संग हाँ, स्वाद भी अच्छा रही। हाँ, हमर स्वास्थ्य भी अच्छा रही कहा, है ना? तो संगवारी, इतकी अच्छा जानकारी देवा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। राम राम, जय जोहार। जय जोहार। हाँ, तो दीदी राम राम, जय जोहार। जय जोहार दीदी मन, मैं बिहान टीम ले जुड़े हँव, मोर नाम महेश्वरी साहू है, मैं कृषि मित्र हूँ। अच्छा, कृषि मित्र आप मन। तो ये बता, कृषि मित्र में आप मन हमर कृषक संगवारी हैं, ओमन के मतलब मदद कैसे करथा? मदद अभी तो कोई जैविक खेती ला करे बर नहीं कहत हे, समूह में जा जाके बतात हन सब झन। अच्छा, अच्छा। जो करथे ते मन ला बतात हन जैविक खेती के इस्तेमाल करा करके। अभी थोड़े सब किचन गार्डन में लगात हे, अधिकतर हमर गरीब मन के तो जमीन नहीं है, त खाली किचन मन में लगात हे। हाँ, ये तो बहुत बढ़िया बात है कि आप मन मतलब छोटे स्तर में शुरुआत करके ही बड़े स्तर में पहुंचा जा सकत है, है कि नहीं? हाँ। हाँ, तो आप मन ऐसे मदद करथे कि किसान संगवारी मन ला प्रेरणा देथा कि जैविक खेती करा, एकर से अच्छा मतलब लाभ मिलथे, है ना? और स्वास्थ्य भी अच्छा सुघर रहिथे। हाँ। तो ये बहुत बढ़िया बात है कि आप मन कृषि मित्र के काम ला करत है, एकर ले जुड़े हवा। आप मन इतकी अच्छा जानकारी देवा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। जय जोहार, धन्यवाद दीदी। हाँ, तो दीदी राम राम, जय जोहार। जय जोहार दीदी, मोर नाम गंगोत्री चौहान है, मैं पशु सखी हूँ, बिहान टीम से हूँ। अच्छा, अच्छा, आप मन पशु सखी है। हाँ। हाँ, तो ये बताहा, पशु सखी है तो आप मन हमर जोन कृषक किसान संगी संगवारी हैं, ओमन पशु राखिन है, है ना? तो ओमन के आप मन कैसे मदद करथा? यानी जो जो गाय गरवा रखिन है, बकरी मुर्गी जो भी पशु पालन करिन है, ओमन ला जाके साफ सफाई के बारे में बताथन, जैसे टीका लगाना रथे तो ओकर बारे में जानकारी देथन। अच्छा, अच्छा, मतलब ओमन संपर्क करके रखे रथे आप मन से, तो आप मन ओमन ला कब टीका लगवाना है और जो पशुशाला है ओकर साफ सफाई राखे ले कैसे, मतलब अच्छा से जो भी व्यवसाय करत हे वो अच्छा चलही करके, है ना? हाँ, तो जैसे टीका लगवाना रहिथे तो आप मन जाथा, है ना, कि आप मन ला फोन करके बुलाए जाथे? जाथन भी और फोन करके भी बुलाथे। जैसे पशु सखी है तो पशु राखे में मतलब का का चीज के, जो भी पशु राखथन तो ओकर स्वास्थ्य के ऊपर का का चीज के ऊपर ध्यान रखे बर लागथे? सबसे ज्यादा तो साफ सफाई मेन। अच्छा, साफ सफाई मेन है। ओकर बाद? ओकर बाद खान पान। हाँ, ये बात बहुत बढ़िया बात बता कि साफ सफाई सबसे पहले जरूरी है, ओकर बाद खान पान, ओकर बाद जोन ओकर टीका है, है ना? टीका। टीकाकरण के अभियान, वो भी बहुत जरूरी है। हाँ, तो दीदी, आप मन इतकी अच्छा जानकारी देवा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। राम राम, जय जोहार। जय जोहार दीदी, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। किसान वाणी गांव में किसान के क्रम में आज हमर बीच उपस्थित हवें जिला पंचायत सदस्य और स्थायी समिति कृषि हमर बीच उपस्थित हवें। तो सबसे पहले आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार, राम राम। हाँ, तो आप मन के भी परिचय बताहा। मोर नाम डॉक्टर अभिलाषा कैलाश नायक, ग्राम नावापाली के हों। अभी क्षेत्र क्रमांक 3 से जिला पंचायत सदस्य बने हों। मैं कृषि विभाग के कृषि स्थायी समिति के सभापति हों। तो हमर क्षेत्र में जो भी कृषि संबंधित योजनाएं जो भी सरकार निकालथे, हाँ, हाँ। ओला हमन गांव-गांव जाके, हमर क्षेत्र में 52 ठी गांव आथे, तो 52 ठी गांव में हमन जाके देखथन कि हमर किसान मन ला कुछु समस्या हे, अगर योजना के कोई लाभ नहीं उठा पात हे, तो वो किसान मन के सूची बना के हमन अधिकारी मन करा जाकर ओमन के समस्या के निवारण करे बर बात करथन। ऊपर प्रशासन में भी अगर कोई हमर गांव में तकलीफ होत हे कि आजकल सरकार के, हमर छत्तीसगढ़ सरकार हो चाहे भारत सरकार के, बहुत सारे योजनाएं किसान मन के लाभ बर चालू करे हे हमर सरकार। ओमे edible oil, National Mission of Edible Oil के भी प्रशिक्षण होइस हे अभी हमर क्षेत्र में, अउ ओमे भी जल संरक्षण के भी बारे में अधिकारी मन आके हमर किसान मन ला बतात हें कि अपन खेत में कैसे ओमन ला अपन मृदा ला उपजाऊ बनाना हे। खाली धान के फसल नहीं लगा के ओमे बदलाव करा थोड़े, ओहू ला अधिकारी मन बताथें। हमर क्षेत्र के किसान मन बहुत जागरूक हें। दलहन तिलहन भी यहाँ खेती होथे हमर क्षेत्र में। बरमकेला क्षेत्र में तो किसान बहुत ज़्यादा यहाँ के मन जागरूक हें अउ अपन खेती अउ अपन आर्थिक स्थिति ला ऊपर उठाए बर ओमन निरंतर प्रयास करत रथें। मैडम जी, कतका बढ़िया सारगर्भित जानकारी देत हव, तो निश्चित रूप से आप मन के उद्बोधन सुन के हमर श्रोता संगवारी मन, किसान संगवारी मन भी लाभान्वित होही। अतक बढ़िया हमर कार्यक्रम में उपस्थित हव अउ अतकी सुघर जानकारी देव, एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। जय जोहार। हाँ, तो संगवारी हो, हमर बीच में उपस्थित हें किसानिन बहनी, तो ओमन के चला परिचय जानबो ओमन के जुबानी। तो दीदी, आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। आप मन के परिचय बताहा। मोर नाम सरिता चौधरी हे, मैं नावापाली ले हूँ। हाँ, हाँ, अच्छा। तो आप मन अभी का का मतलब फसल लगाए ह खेती बाड़ी में? हमन अभी मिर्ची लगाए हन 8 एकड़ में। अच्छा, 8 एकड़ में मिर्ची लगाए ह। हाँ। तो ये मिर्ची हर का किस्म के? ओकर प्रजाति? हाँ। 2626। अउ 8 एकड़ में लगाए हन कहथो, तो एकर मतलब कछु तकनीक से एला लगाए ह? हाँ, एला एक ठो एकर पहली तैयारी करे बर लागथे, खेत के तैयारी करेन। हाँ। ओकर बर गहरीकरण करके खेत नांगर जोतेन। हाँ, हाँ। फिर ओकर बाद मल्चिंग, मेड़ बनाएन, मेड़ बनाए के भी मशीन रखे हन। अच्छा, अच्छा। तो मेड़ बनाएन मशीन के माध्यम से। हाँ। हाँ, ओकर बाद मल्चिंग करेन, हाँ। पन्नी डाल के। अच्छा, तो आप मन बतात हे कि अपन मल्चिंग पद्धति ले मिर्च के खेती करे, है ना? हाँ। तो ये मल्चिंग पद्धति ला आप मन काबर चुने हा? मल्चिंग पद्धति से होथे कि इसमें पानी के कमी जो रथे नी, वो पूरा हो जाथे, नी लागे ओतकी ज्यादा पानी। अच्छा, हाँ। जो पानी मतलब में, कम पानी में कम पानी में हो जाथे। हाँ। तब इतनी बड़े एरिया में ही मिर्ची लगा हा, तो थोड़े से पानी ला भी देख के थोड़े करना रथे। हाँ, हाँ, हाँ। तो ओकर चलते मल्चिंग के माध्यम से इला अपनाए नी विधि ला। हाँ, बहुत बढ़िया बात कहा कि मतलब मल्चिंग पद्धति ले खेती करे ले पानी भी कम लागथे। हाँ, और खरपतवार भी नहीं होय। हाँ, नहीं होय। ओकर संभावना भी कम हो जाथे। हाँ, फसल अच्छा से हो जाथे कहा, है ना? फसल भी मस्त आथे ओमे। और जो ये खाद उर्वरक है, एला अलग से डाले बर भी नहीं लागे? एमे ड्रिप के माध्यम से उसमें चल देथे, ओमे घोल दिया नहीं ड्रिप में, तो हाँ, वही में और सीधा जड़े में पहुँचथे। अच्छा। तो ड्रिप माध्यम से भी ड्रिप भी करे हन, तो ये फायदा हो जाथे कि एमे अलग से खरपतवार के और झंझट नहीं रहे। हाँ। प्लस ये रथे कि राखड़ भी एक साथ वही में चल देथे, पानी भी बूंद बूंद के माध्यम से जड़ इसमें जाथे। हाँ। तो एमे उपज भी अच्छा होथे, फसल भी अच्छा रथे और फसल अच्छा रही तो आमदनी भी अच्छा होही। हाँ, ये तो बहुत बढ़िया बात कहा कि फसल अच्छा रहे ले आमदनी भी अच्छा होही। ठीक होथे। और जो फसल के गुणवत्ता है, यह भी अच्छा हो जाथे, फसल है ना? हाँ। हाँ, और जैसे इतकी एरिया में खेती करे है तो एमे बहुत ज्यादा पानी लागे रथिस, ओकरे खातिर आप मन ड्रिप पद्धति ला अपनाए है, है ना? हाँ। तो जैसे एक बार में आप मन के कतक उपज हो जाथे, जैसे एक तोड़ई में? एक तोड़ई हमर तो थोड़े अब 8 एकड़ हे तो अच्छा खासा हे। हाँ, हाँ, हाँ। तो 1 एकड़ के हिसाब से लगभग 15 क्विंटल आसपास हो जाथे। अच्छा, 15 क्विंटल हो जाथे। ये तो बहुत अच्छा उपज होथे, है ना? हाँ, ठीक है। तो एकर बिक्री आप मन कहाँ करथा? एकर बिक्री बाहर से सेल होथे, बाहर ले बर आथे। अच्छा, बाहर ले, बाहर से ले बर आथे, हाँ। हाँ, आप मन ओमन ला जानकारी, व्यापारी मन ला जानकारी दे देथा? हाँ, व्यापारी ओमन पता कर रहिन, फिर बताइन कि हमन मिर्ची वो करबो करके, फिर ओमन ले जाथे, व्यापारी मन लेथे। अच्छा, तुड़ाई करथा तो ओमन ला संपर्क करथा? हाँ। ओकर बाद ओमन आके ले जाथे? ओमन आके ले जाथे। हाँ, ये तो बहुत बढ़िया बात है कि आप मन ला कहीं और बेचे जाए के जरूरत नहीं पड़त है, हाँ, ओमन आके ही ले जाथे। हाँ, तो अच्छा बात है कि आप मन इतकी एरिया में ड्रिप तकनीक ले खेती करे ह और अच्छा से आमदनी कमात ह, है ना? तो दीदी, आप मन इतकी अच्छा जानकारी देत ह, अउ एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है और राम राम, जय जोहार। जय जोहार। हाँ, तो हमर बीच किसान उपस्थित हवे। हाँ, तो भैया, आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। हाँ, आप मन के नाम बताहा, गांव के नाम बताहा। गांव नवापाली हवे, मोर नाम साहेब राम। तो अभी जैसे माने का खेती करे हवा? अभी मिर्चा लगाए हन टिकरा में। हाँ, हाँ, हाँ। और मिर्चा ला हमन अभी तो एक छोटे क्षेत्र वो में लगाए हन, जगह में, 45-50 डिसमिल में। और बहुत अच्छा होत हे। हाँ, तो एकर बर माने शुरुआत में जैसे कुछ भी हमन फसल लगाथन तो बात आथे तैयारी के कह, तो मिर्ची के खेती बर माने कैसे तैयारी करे बर लागथे? पहली हमर क्षेत्र में ट्रैक्टर में जोताई करवाथन, जोताई करवाए के बाद ओमे जोन बनाना रथे, ओला बनाथन, ओकर बाद थारा के व्यवस्था करथन। थारा ला ए टाइम हम बाहर ले मंगाए रहेन। अच्छा। रायपुर ले। हाँ। रायपुर ले आए के बाद वो लगाए हन। और बहुत बढ़िया होए हे। सार बना के लगाए हन हमन, मतलब सरल सिंपल लगाए हन, ओमे ड्रिप व्रिप सिस्टम नहीं करे हन। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। बीच में थोड़े से कम उत्पादन आत रहिस, लेकिन अभी शीत वीत पड़े हे तो अच्छा से उत्पादन आत हे। अच्छा, माने ठंड पड़थे तो हाँ। माने फसल के पैदावार बढ़िया होथे। बढ़िया होथे। तो और रोग वोग भी कम लगत हे अभी। तो एकर जैसे बिक्री विक्री ला कैसे ढंग ले करथव? अब ज्यादातर तो अब हमन कम लगाए हन तो गांव के नजदीक में व्यापारी मन आथे, वहीं देत हन। और जैसे ड्रिप में लगाइन ह गांव में, वो बड़े-बड़े किसान मन बाहर भी ले जाथे पिकअप के माध्यम से। अच्छा। अभी 25-30 रुपए है प्रति किलो। और गांव के बगल में ही बेच देत हन। अच्छा, माने का होथे कि कोई भी फसल ला जैसे अगर चिल्हर बेचत हन त ज्यादा रेट होथे, आ ओइच ला जैसे थोक देबो तो थोड़े से रेट कम मिलथे कह। हाँ। तो कतका बढ़िया है, आप मन यहीं चले बेच लेत ह, अउ अतकी बढ़िया मिर्ची के खेती करे हव, अतकी अच्छा जानकारी देत ह, तो एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। राम राम, जय जोहार। जय जोहार। हाँ, तो हमर बीच किसान उपस्थित हवे, तो किसान भैया, सबसे पहले आप मन ला राम राम, जय जोहार। हाँ जी, राम राम। हाँ, आप मन के नाम बताइहा। गोपाल नायक, नवापाली। अच्छा, तो अभी माने का का खेती करे हव? कोचई लगे हे मोर। हाँ, हाँ। 1 एकड़ में। अच्छा, 1 एकड़ में कोचई लगिस हे। हाँ। तो किसान भैया, जैसे कोचई के जैसे बात करत हन, तो एकर तैयारी कैसे ढंग ले करे हव? पहली अच्छा जोताई करे बर लगथे पहली तो। ओकर बाद उसमें माने खातू या गोबर खाद समझ ले। अच्छा, हाँ, हाँ। दू टाली कम से कम दे हन, समझा। अच्छा। 1 एकड़ में। और ओला मिला के फिर जोताई करेन अच्छा से। और थोड़ा जोताई ले ऐसे गहरा करे बर लगथे, समझा। अच्छा, हाँ, हाँ। और पानी गिरे के पहली खेत तैयार करके तहाँ माने बीजा लगा के ओला मिट्टी ढके बर लगथे। तो वो सब कर रहे हैं ना, ये सब थोड़े से का हो गइस, पानी थोड़े ज्यादा हो गइस कोचई के फसल बर। ओकरे बर थोड़े से उत्पादन शायद कुछ कम हो सकत हे। अच्छा। हाँ, अभी खुंदे नहीं होमे में। तो अतकी जैसे 1 एकड़ एरिया में कोचई के खेती करे ह, तो एकर माने जैसे उत्पादन बहुत अच्छा होथे, तो एकर बिक्री ला कैसे ढंग ले करथव? बिक्री बर कोचिया आथे, समझा। अच्छा। मांगथे हमन। एसो ओतकी ज्यादा रेट हे, एसो नहीं रहिस भले, तो एसो की ज्यादा नहीं भी आ रहिन। 15 रुपया, 18 रुपया, 20 रुपया मांगत रहिन, समझा। तो उस चक्कर में तहाँ नहीं खुंदे रहे मैं। अच्छा, माने जब मार्केट में बढ़िया रेट मिलही त ओकर खुदाई करिहा कहो। हाँ। तो कतक अच्छा बात है कि माने धान के खेती के अलावा अतिरिक्त आय कमाना है किसान मन ला, तो ये ऐसे आनी बानी के माने सब्जी वर्गीय फसल, कंद वर्गीय फसल के खेती करना चाहिए। और कतका अच्छा बात है कि आप मन कोचई के खेती करे हो और बढ़िया लाभ लेत हो, तो अतकी सुघर माने एकर खेती करे हो और लाभ लेत हो, तो एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। राम राम, जय जोहार। किसान वाणी गांव में किसान के क्रम के अंतर्गत आज हमन आप मन के गांव ला आयन अउ आप मन अतकी सुघर जानकारी बताओ। निश्चित रूप से ये जानकारी श्रोता संगवारी मन ला लाभान्वित होही। मैं हवं किसान वाणी के गोठकार संगवारी सुशील प्रधान। अउ संगवारी हो, मैं हवं सुमित्रा पटेल। हमर दोनों कोति ले आप सबो झन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। आप मन हमर गांव ला सिलेक्शन करा, हमर किसान मन ला इतकी मौका दे हे, एकर बर आप मन ला भी, आपके आकाशवाणी पूरा टीम ला बहुत बहुत धन्यवाद, आभार। राम राम, जय जोहार।